लाव, यही आनंद हे बहिनी हो। हाँ, अइसने आनंद। मैं जब जब भी कथा कथों ना, मैं हंसा हंसा कथों, मोर ये सिद्धांत हे। काबर, अगर कहते हैं क्या, चेहरे की हंसी से गम को भुला दो, चेहरे की हंसी से गम को भुला दो, कुछ ना बोले लेकिन सब कुछ बता दो। और यही राज है जिंदगी का जीने का, मेरे प्यारे, जियो और जीना सिखा दो। ठोको ताली कथों, एकदम सुकुरदुम मत रहे करो, बता देत हंव। तो चलाव कथा प्रसंग में, है ना, कथा। श्री राम, श्री राम, श्री राम। बोलिए राजा रामचंद्र की। चाहा पियत का नहीं बने जय बोलत ना, तुमन नहीं पियत, तुमन बोला जय। बोलिए राजा रामचंद्र की, जतका धीरे हो सके। बोलो राजा रामचंद्र की। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरा। गुरुरेव साक्षात् पारब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं, यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवम्। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय, हनुमत लाल महाराज की जय, सभा में तुलसीदास की जय, ग्राम की शीतला मैया की जय, बोले आनंद कंद भगवान की जय। मोर छत्तीसगढ़ माटी महतारी मयारू दाई के कोरा म बसे पावन धराधाम अवध अयोध्या कस ग्राम बोर्रा बांधा। ये गांव के डीह डोंगर माटी महतारी के पावन चरण में, ये गांव के जम्मो मोर दाई दीदी भैया बहिनी मन के पावन चरण में, साथ ही आयोजक समिति जेन हर भगीरथ प्रयास करके ये मानस रूपी गंगा ल अपन गली खोर गांव में बहइया, अउ साथ ही अपन गुरतुर बोली में, है ना, बड़ा मिठास बोली में हंसी ठिठोली करत पूरा जन समाज, जन समुदाय ला सकेल बटोर के रखइया परम आदरणीय हमर भाई संचालक महोदय नवेंद्र भाई, अउ साथ ही बड़े गौरवशाली की बात है कि गौरव के विषय है जे आज हमर बीच में राधे भाई घलोक उपस्थित हे, दोनों संचालक के पावन चरणों में, है ना। वह सूरज मानस धोखा। हंस वाहिनी मानस परिवार, डगनिया, चंपारण, तहसील अभनपुर, जिला गरियाबंद के डहर ले दाई दीदी हो, कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम। झरती झारा ज्यादा पाथे तो कम पाथे कथे वो। ना? जइसे रंधइया ल कहि दे। वो जे रंधइया नी खाए, अउ जतका बाँच गे, बाँच गे, नी बाँचे, तो कन के नी बाँचे। उसने प्रकार के सत्संग हरे। जतका झन इहाँ आबो न, जतका झन इहाँ आबो, ते मन ठोस ठोस तो बोदरा मन उड़ा गे। कइसे? कतका हे लगनी के पूरा चंदका पड़ गे। कइसे गा? चंदका पड़ गे नहीं। चाहा ल पियत हे, किस्सा याद आ गे। ये चाहा में माछी ह गिर जाय, त पीहू के फेंकहू, ले त बता। कइसे करू? जोर से गोठियाव। फेंकहू ना। अउ 1 किलो घी में, गाय के घी में, 1 किलो घी में वो माछी गिर जाय त कइसे करहू? घी ल फेंको, वहू ल फेंक दू। I can't believe. देखे राधे भैया, चाहा में, मोर चाहा में गिर जाही नहीं, त मैं चूस के फेंक दूं माछी ला। गुड़ अउ चाहा लागे, ती पाय के मक्खी चूस के। मोला नहीं बहिनी, जे मन कथे तेला कहाथे। कोनो नहीं फेंके। हाँ, काकरो हिम्मत नहीं है, 1 किलो, वह 2000 किलो के कीमत के घी लाने, गाय घी, शुद्ध गाय घी, अउ वो अगर माछी डाल के फेंक दिही, वो मर जान ली फेंके, मैं बतात काकी, त माछी फेंकी अउ फेर गरम करके राख दी शीशी में भर। चाहा ल भले फेंक दे, बात अलग है, कैसे? है नहीं? बोलो राजा रामचंद्र की जय। अच्छा, एक बात बताओ, सत्संग सुने ल मजा आथे कि आनंद आथे? काय आथे? काकर घर के आनंद है? आनंद काकरो घर के नहीं, हम सब झन घर के, है नहीं? ये अति आनंद की बात है, और ये अपने हृदय का पट खोलो, और एक बार सब मिलजुल कर सिया रामचंद्र की जय बोलो। एक बार सब मिलजुल कर रामचंद्र की जय बोलो। एक बार सब मिलजुल कर सिया रामचंद्र की जय बोलो। एक बार सब मिलजुल कर सिया रामचंद्र की जय बोलो। हे राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। हरे राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। ओ भवसागर में है डूबती ही नैया, भवसागर में डूबती नैया, वही तो लगाता किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा, सहारा हमारा, सहारा हमारा। बोलिए राजा रामचंद्र की जय। नवीन भैया कथे, देखो, झरती झरा में कोई कथा नहीं सुने, मैं बता देता हूँ। मैं प्रैक्टिकल सुधार दी, मैं काबर मुहिच ला रात के ज्यादा गुजारना पड़थे, यहाँ आखिरी के समय, अब्बड़ छत्तीसगढ़ में इच बात। कोन जानी नवीन भाई किसे, मैं पहिला आगे रहे यहाँ। ते ह जा गा, ओ डहर, ए डहर का चीता माड़ा, ए डहर काय कथे दई, आनी बानी का। अब हमारे नहीं दे, कबे के बजत हे अभी? लेकिन धन्य है तुहर भाग, जे मन ठोस ठोस मन बाँचे हो अउ बोदरा सब उड़ा गे। अब उनबे त ठोस ठोस बाँच जथे नी दाना, अउ फोसवा मन उड़ा गे। अउ देखो यहाँ किस्सा है, चल नैया, घर जाबो। आई कतका बेर ले सुनबो दई? 2 बज गे हावे। कोचा की, आई तोर में गुदगुदी का जगमोहन? बर बिहाव हो गुदगुदी रही नमन भाई। ये एकर नहीं है, ये दे। ये नवेन भाई का अभी लड़की खोजल कहात रहिस नहीं, ये दे। येला देख ले, ये दे। देखे भैया हो, मैं सुने सियान मन के हे, जेकर बर बिहाव हो जथे दई, ओकर गुदगुदी ह भाग जथे कथे। त कहाँ पाबे? यहाँ तीन तीन चार चार झन लइका दई एकर। ई छुरा में त रथे वो, ये ढोलक तबले के दुकान एकर। छुरा में, छुरा में। ई कर। ढोलक वोलक फूट जाही त एकरे कर जाय करो। अब एके ठन एकलौता दुकान एकर अउ काय। तेकर गुदगुदी नी भागे, हमर करम नी फाटे तई। ऐसे। तो चलाओ, यही आनंद है बहिनी हो। हाँ, अइसने आनंद। मैं जब जब भी कथा कथों ना, मैं हंसा हंसा कथों, मोर ये सिद्धांत है। काबर, अगर कहते हैं क्या, चेहरे के हंसी से गम को भुला दो, चेहरे की हंसी से गम को भुला दो, कुछ ना बोले लेकिन सब कुछ बता दो। और यही राज है जिंदगी का जीने का, मेरे प्यारे, जियो और जीना सिखा दो। ठोको ताली कथवो, एकदम सुकुर मत रहे करो, बता देत हवे। तो चलाओ कथा प्रसंग में, है ना, कथा पर कथा ल ज्यादा मैं नहीं कहा बहिनी हो, काबर नहीं सुने। अउ सुनहू कहू तब एकदम यहाँ अटेंशन बैठे लागी, है ना। लेकिन फिर भी का है, संचालक भाई नवेंद्र हा दे दे हे उत्तरकांड, उत्तर मत, उत्तरकांड। देखो, भले 7 दिन ले अगर ते भागवत ला नी सुने, एक दिन के गीता ल सुनबे ना, तो 7 दिन के भागवत के भाव जो है, वो शक्ति जो है, वो पुण्य जो है मिल जाथे। एक दिन गीता ल सुनबे, आखिरी दिन तब भूल जा। उसने प्रकार के भले कन्हो कांड ला नी सुने, लेकिन उत्तरकांड ला सुन ले, तो सातों कांड के पुण्य तोला मिल जाही बहिनी हो, है ना? तब नवेंद्र भाई हा बढ़िया उत्तरकांड में हमला दे हे का, कलजुग सम जुग आन नहीं, अउ जो नर करहु विश्वास। गाई राम गुण गन विमल, अउ भव बिन तरही प्रयास। ये कलयुग असन चार युग में, चार युग हे बहिनी हो, काय काय? पहला सतयुग, दूसरा त्रेता युग, फिर द्वापर युग, फिर कलयुग। अउ चार युग में सबसे, गोसाई जी महाराज खुद कथे, अपन अनुभव बता हे कि सबसे बड़ा जो अच्छा युग है वो कलयुग है। ओ युग में चाहा मिलत रहिस होही का द्वापर में? इसने पियत रहिस होही का चाहा? ले त बता, अभी कितना मजा मार के चाहा के चुस्की ले ले भैया, हाय कहाथे। मैं तो वहां भी देखत रहे ऊंचे दे दे, काय गांव गा, मैं भुला जात हूं जी। अरे कुड़ेमा मस्त चाय पियत हे। त एक ठन गाना याद आ गे नवेंद्र भाई मोला का, बड़ा सुंदर गाना। अच्छा, पहिली के गाना मन तो अच्छा अच्छा, अब के मन तो भिकरिस भाकरस वाला हे ददा, हम नहीं सकन। अउ पहिली के गाना बड़ा सुंदर गाना। शायद मेरी शादी का ख्याल दिल पे आया है, इसीलिए मम्मी ने मुझे तुझे चाय पे बुलाया है। शायद मेरी शादी का ख्याल दिल पे आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। कतेक सुंदर मिलत हे। त्रेता युग में नहीं मिले, सतयुग में नहीं मिले वो चाहा, वो युग में, आज के युग में मिलत हे। मिलत हे कि नहीं मिलत बहिनी, बता। अरे एक दिन यमराज आ गे, एक झन आदमी ल लेगे बर, डायरी ल धर के। तेन डायरी ल काबर ते धरे हस गा मोर? अलकरहा आदमी ते ह। बैचलर तक कुछ भी करबे। यमराज डायरी मांग, बड़े जान सींग, सींग वाला भैंसा के सींग वाला मकुट, भैंसा में चढ़ के आ गे। अउ दरवाजा ल खटखट, वो आदमी बड़ा चालू हे, खट, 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 "ए, खोलो दरवाजा।" "ते कोन आस दादा?" "अरे यमराज हे।" "कोन आस?" "यमराज।" "कहाँ ले आए ते?" "अरे यमपुरी से आए हैं।" "ये कते करा हवे?" बड़ा विचित्र पागल है क्या ये? दरवाजा ल खोलिस, सही में देखिस ते डर्रा गे गा, यमराज तो बिरबिट करिया मसान, जुगुर जुगुर आंखी देखे, अलकरहा करिया, बड़े बड़े सींग के मकुट पहिने हे, करिया दिखे, अउ एक हाथ में पास, जेमे जीव लेगथे, डोरी वो, जुमा डोरी, ता वो जुमा डोरी कथों मैं तो, जुमा डोरी ल धरे, एक हाथ में डायरी, अउ ओकर घर आइस यमराज। तिही अस ददा यमराज? आओ, हम यमराज हैं, हम हैं यम। तो वो बड़ा चालू रहा है वो आदमी, है ना? तो वो कथे, "देख महाराज, कैसे आ, तेरा दिन बादर खतम, तोर चौर यहाँ सिरा गे, ते पाय के मैं तोला लेगे ला आए हंव।" ऐसे किहिस गा, "मोला लेगे ला?" ये सुन, बड़ा दिमाग, बड़ा चालू, बड़ा चालाक, गांव भरे भारी चालू रहिस वो आदमी हे। त वो कथे, "लेन महाराज, चाहा माहा बनात हंव, तुमन चाहा पिए ते पाय के कथा याद आय।" अउ बड़ा प्रेरणास्पद कथा हे। ते चाहा बनात हंव, ये क्या होता है चाहा? ते तो एक बार पी महाराज, तब जानबे। ये बइठ खटिया में, दोनगा खटिया रहा है, बइठिस भसरंग ले गे यमराज। ये चाहा बनइस, त ओकर बई के तबियत खराब रहा है, ओला नींद नहीं आय। डॉक्टर करा ले वह पाकिट पाकिट नींद के गोली लानिस। ओला हरदी मिर्च लोढ़ा म पीस लिस वो, एक पाकिट गोली ला। अउ पीस पिसा के चाह म डार दिस। अउ मस्त ट्रे म धर के चाह लानिस, "ये ले महाराज चाय।" "यार ये होता क्या है?" "अरे ते पी के तो देख महाराज।" वो चाह ल पीस ना, अउ नींद के असर नइ करही जी, नींद के गोली के असर हे। सुतिस यमराज खटिया में, खरा खरा। बढ़िया बनिस रे किहिस, डायरी ल चुपके से धरिस, अउ शुरू में ओकरे नाम लिखा रहय, वो नाम ला काट के सफेदा लगा के, सफेदा नइ रहय, वो माखुर खाय के चूना ल पोत दिस, जाने? अउ पीछू डाहर लिख दिस गा अपन नाम ला, पीछू डाहर। अब ओकर बाद यमराज हा 3-4 घंटा बाद उठिस, अब्बड़ अकन त नींद के गोली पीस के खवाय रिहिस। उठिस तहन, "अरे क्या चाय पिलाए थे यार, वाह, ये हमारे लोक में मिलता नहीं है ऐसा चाय।" यदि यार विशेषर कहत रहिस ना, "चाय वाय पिला देते क्या?" कहा, त मैं कहेंव, "वाय क्या है?" वाय क्या? चाय समझ में आता, वाय क्या है? अंग्रेजी के वाई अइसे कहते हैं। हाँ, समझे हो दादा, अइसे कइसे गा? भारी स्माइल देथस आज, लेकिन नवेंद्र भाई, ताली बजा दे इसकी स्माइल के लिए। अरे, जब मंडली वाले बैठते हैं ना, तो उनका केयर किया करो कि किसके चेहरे पे अउ काकर में केयर किया करो भाई। हाँ। हमर सबसे ज्यादा स्माइल फेस वही है। ओकर मुंह लिपस्टिक लगा देतिस, माँ कसम वो, हाँ, चाटे के लगे लागतिस। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। यमराज ने बोला, "क्या चाय पिलाए है मेरे दोस्त, मेरे लोक में ऐसा चाय नहीं मिलता।" इतना आनंद आ गया। मैंने बचपन से लेकर के आज तक के तीन लोक 14 भुवन में घूमता हूं, लोगों का जीव को हर लेता हूं, लेकिन ऐसा चाय मैंने कहीं नहीं पिया था, न ब्रह्मलोक में, न ही इंद्रलोक में, और न ही विष्णु लोक में, किसी बैकुंठ में मैं कहीं भी नहीं चाय ऐसा नहीं पिया था। मजा आ गया मेरे प्यारे। मैं एक चीज तो मैं आपको आशीर्वाद देता हूं, आज मैं तुमको नहीं ले जाऊंगा। मेरे डायरी में फर्स्ट नाम आपका था, फर्स्ट नाम आपका था। आज मैं डायरी को, अब मैं पीछे से स्टार्ट करूंगा, जहां पीछे से नाम लिखा हुआ है, अइसे किहिस गा। एकर बुध नास। मुड़ी धर के रोवत हे गा। मैं चूना म पोते रहेंव गा, अउ पछू डाहर लिख दे। अउ फेर मोला लेगहूं कथे। हालांकि ये हास्यप्रद कथा है, लेकिन याद रखना प्यारे, मृत्यु एक शाश्वत सत्य है जिनसे कोई बच नहीं सकता। हाँ, कतको तो उपाय कर ले बहिनी, तहूं ला जाना हे, महूं ला जाना हे, सबो झन ला जाना हे। तहूं ला जाना हे, महूं ला जाना, सबो झन ला जाना हे। जाना जाना हे ना यमराजा के द्वार, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना यमराजा के द्वार, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना यमराजा के द्वार, सबला जाना हे ना। तहूं ला जाना हे, महूं ला जाना, सबो झन ला जाना हे। तहूं ला जाना हे, महूं ला जाना हे, एके ठउर म जाना हे। तहूं ला जाना हे, महूं ला जाना हे, एके ठउर म जाना हे। तहूं ला जाना हे, महूं ला जाना हे, एके ठउर म जाना हे। जाना जाना हे ना, सबला जाना हे ना, जाना जाना हे ना, यमराजा के द्वार, सबला जाना हे, जाना जाना हे ना, यमराजा के द्वार, सबला जाना हे ना। सही बात हे नहीं दई हो। सब ला एक दिन जाना त एके ठउर में कथे। दू झन मन भट्ठीदार जात रहय। वो गोठिया, तहूं ला जाना हे, महूं ला जाना। तेरा का हो गे? कदार, ए ठउर में, वो भट्ठी ल बतात हे, हमर करम नी फाटिस गा। अलग अलग जाके रही भावना जैसी, अउ ताके मूरत दिखे तिन तैसी। तो मैं कहत रहेंव भैया हो, कलयुग जस जुग आन नहीं, अउ जो नर करही विश्वास। अगर एक आदमी, एक इंसान भरोसा कर ले, तो कलयुग के जैसा वो सुख अउ कहांचो नहीं मिले, मैं बता देंव। भगवान ला कैसे पाना है? ये भवसागर ले कैसे तरना है। त रामायण में गोसाई जी का लिखे, कलयुग केवल नाम अधारा, अउ सुमर सुमर नर उतरही पारा। तो साधु बने के जरूरत नहीं है, तपस्या करे के जरूरत नहीं, हिमालय डोंगरी पहाड़ में जा करके। त्रेता युग में का है, बड़े बड़े ऋषि मन 88,000 वर्ष तपस्या करे, तभो ल भगवान नहीं मिले। द्वापर में भी अइसने हो, तपस्या करे, तभो ल भगवान नहीं मिले। लेकिन कलयुग में एक साधारण सी सिंपल सरल भक्ति चाहथे भगवान, भाव के भूखे बहिनी। सरल भक्ति काला कथे? ये रामचरित मानस में दू झन अइसे आदमी हे भैया हो, दू झन अइसे प्राणी हे, जेन ह जिंदगी में पूजा पाठ नहीं करिस बहिनी, ओकर घर में, ओकर दरबार में भगवान खुदे आइस। एक झन सबरी मैया, वो जिंदगी में पूजा पाठ नहीं करे, खाली बाहरी बाहरी काम करे, बाहरो सफाई अभियान। ता तुमने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान? ते आंगन ला बहार, तब तोर घर में भगवान आही। तो रोज के बाहरे काम करे, एक एक ठन मंत्र दे दिस ओकर गुरुजी ह वो का, बेटी, ये लोक ले मैं जात हों, अब ये मोर संसार में ये विदा होके जात हों, लेकिन ये आश्रम में ते रबे। कोन किहिस? मतंग ऋषि महाराज, लेकिन तोर घर में प्रभु राम आही। बस इही मंत्र दे दिस। तब वो करण अर्जुन देखे हो, कोन कोन देखे हो? शाहरुख खान, सलमान खान के हाथ ला तो उठाओ कथों। नहीं देखे हो? यस, ताली बजाओ भैया मन बर, करण अर्जुन देखे हो मन, ठोको ताली कथों। अइसे ओकर दाई का कथे गा? सलमान खान, शाहरुख खान मर जाथे, त ओकर दाई का कथे अगले जनम, मेरे करण अर्जुन आएंगे, मेरे करण अर्जुन आएंगे, मेरे करण अर्जुन आएंगे। अटल विश्वास। अउ सही बात हे, सलमान खान अउ शाहरुख खान दूसरा जनम ले फेर आथे बहिनी, हाँ? पहली में धोती वाला रथे, कैसे जी? अउ बाद में आथे त जींस वाला बन के आथे। आई तो कम से कम, कैसे? हाँ, ये विश्वास होता है। उही में एक ठन गाना हे बड़ जबरदस्त। इंसान मरा करते हैं, विश्वास नहीं मरता, नामुमकिन को मुमकिन विश्वास किया करते हैं। सपने सच हो जाते हैं, हर दुआ काम आती है। रिश्तों की डोर है ऐसे, अपनों को खींच लाती है। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है, संगम है, संगम है। विश्वास करबे त भगवान ला पाबे बहिनी, नी करबे त काला पाबे? मानबे देवता, नी मानबे ते काय कथे? पथरा, यस, है नी? तब सबरी मैया ल इही विश्वास रहिस हे, मेरे राम लखन आएंगे, मेरे राम लखन आएंगे, मेरे राम लखन। अउ सही बात हे, 12 साल से उम्र से लेकर 62 साल की उम्र तक के इंतजार की भी हद होती है मेरे प्यारे। इसी जो सब्र करना जानती है, उसी का नाम है सबरी। 62 साल की उम्र में, जब उम्र हो गई, तब भगवान ओकर दरबार में आइस वो, हाँ? देख, कतका मया। ये है भगवान की भाव। ये कलयुग में उपाय कहत रथों मैं, जहां जहां तुमन जात रथो सुबह शाम, अरे राम के नाम सदा मिसरी, अउ सोवत जागत ना बिसरी। मिसरी खाए हे वो? ए मन ला चाह पिया गा, एकर मन के मुंह ओथर गे। अउ लानो जी, समिति वाला मन चाह, हमर का जाही दादा? ए मन ला तीन बार पियाव लेके, हर एक आधा घंटा में। राम के नाम सदा मिसरी अउ सोवत जागत ना बिसरी। न बिहना को न संझा को नी भुलाना चाहिए राम ला। कतको बार होय, बस। चलत चलत राम, बर्तन मांजत मांजत राम, ददरिया गात गात राम। एक झन आदमी ल देखेंव मैं, मंद ला डारत हे गिलास में, पी एक बेर राम कहाथे। हमर करम पाटी के नाम तो। मैं कहेंव कइसना होत, भले पियत ते कहीं होत, कम से कम नाम ला त लेवत हस कहेंव मैं तो। हाँ, नहीं भूलना चाहिए बहिनियों, कहीं कोई भी परिस्थिति हो, एनी प्रॉब्लम्स, एनीवेयर, भगवान के नाम ला don't forget. काला कथे दाई फॉरगेट? नी पढ़े नी जानत ते मन नी कही भैया, राधे भैया। मने भूलो मत कहत हों गा, पढ़इया मन निमन जान डारथे, कइसे बहू? है नी? तो मत भुला। अउ एक आध दिन याद करहू मोर भाइयों, सुबह से लेकर शाम तक के, जेन दिन भगवान ला तुमन भूल गेव ना, शाम के बैठ के इत्मीनान से कुर्सी में बैठ जाओ, ठंडा पानी ले पी ले एक गिलास, अउ ओकर बाद दिन भर के काम ले याद करो, हे भगवान, आज वास्तव में हम तोर कतका बेर ले नाम ले हन, सुबह से लेकर शाम तक के। माँ कसम बहिनी, आदमी इतना व्यस्त हो जाथे, इतना बिजी हो जाथे भैया, जेन दिन भगवान के एक बार भी नाम नी ले सके वो। अउ जे दिन नी ले सको ना, त एक ठन अगरबत्ती धरो, जलाओ ला। अउ भीतरी कुरिया में जहाँ पूजा कक्ष है ना, कक्ष है, ऊंचे जाके अगरबत्ती ला ऐसे घुमाओ अउ भगवान ला पाँव पर के कहाव का, I am very very sorry, तेरे नाम भूल गई। I am very very. ऐसे बजाओ कथों। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर सुधर गे जिनगानी। त अइसने बर मत वहा पुश कर देबे नहीं गा, टीवी चलाता ते पुश कर देबे त। हाँ, ये दुनिया पुश हो गे रिहिस भैया, पुश मतलब रुक गे रिहिस ये दुनिया। कते बेर ये दुनिया एक बार पुश हो रिहिस हे, एके बार होय जिंदगी में मत हो इसने पुश, नहीं तो गए मांग पुश सब आ जाही फेर। एते का भोरी जानथव? जब हनुमान जी ला बालपन में ये लाल बेर के खाय ल चल दिस गए हे गा, मोर दाई कहीं नहीं दे दाई, ऐसे कहिके वो भाग गे, वो बेर ला खा दिस कड़म ले, पूरा अंधियार। कैसे अंधियार हो गे जी, वहां अभी तो बिहना होते गए, वो खा दिस गा। कौन? हनुमान जी ह लील दिस। अंजनी के लइका बालपन में नान के रिहिस अउ सूरज ला लील दिस बहिनी। वो गर्मी में कतका गर्मी करथे ले बता भला, ओला जाके वो खा दिस, गांठ ले लील दे रहा है। अब खड़े हे हनुमान, इंद्र देवता आगे, ओला नहीं, अतका पावर कर, ये कोई राक्षसी होगा ऐसे कि, राक्षस होगा ऐसे कि, तभी तो इतना हिम्मत है। हमर में हिम्मत नहीं दादा, सूरज ला लीले कि ये लील दिस, वज्र के प्रहार करिस ना, ये ठोड़ी लागिस, हनु कथे ला, उपाय को कर हनुमान नाम पड़े। तब धड़ाम से गिरत रहा आकाश ले, पवन देवता हे तेन टप ले धरिस अउ धर के कुंदरा म लेग गे। ओकर धर्म पुत्र हे वो, धर्म बेटा हे काकर? हनुमान जी के धर्म पिता कोन हरे? पवन देव महाराज। हवा, 49 प्रकार के दुनिया म हवा होथे, पूरा हवा ल समेट ली। त जेमन वहां रोजगार गारंटी गोदी खनत रहथे, हवा हा रोक दिस गा पूरा, पूरा खींच लिस पवन देव, पूरा दुनिया पुश हो गिरिस भैया। इंद्र देवता हा एरावत हाथी म चेगे, चेगे, चेगे। ऐते पूरा दुनिया एकदम पानी जो बहात हे, पानी रुक गे। ये त हवा के माध्यम से चलत हे वो, ये गतिमान जो हे हवा के माध्यम से। उंघासी लागत हे खटिया म सुत जान भैया, नहीं ते बिछाए खाली जगह हे, काबर तकलीफ देत हस तन ला, बढ़िया सुत। ते दुनिया एक बार पुश हो गिरिस बहिनी हो। हाँ, टीवी में चाहे चलत रथे ने, पुश कर देबे तान ऐसे। वैसने हो गिरिस ये दुनिया, है ना? तब तू उसने पुश मत रहे करो भाई, बने भजन गात हे ना, त ताली बजाहू ना, त नींद नी आए। तो एक, जब भगवान ला जेन दिन भूल जाओ, तो पूजा कुरिया म जाओ, कहा का, I am very very sorry, तेरे नाम भूल गई। I am very very sorry, तेरे नाम भूल गई। कुछ था, कुछ था, कुछ था। क्या था? गोदी फेंकने जाना है, है ना? हमको दवाई छींटने जाना है। नवेंद्र भैया तो रात दिन स्टेटस में डालत रहिथे, हम खातू छींट रहे हैं आज। ये तो हम गोदी फेंकत हन, हमन सरई बीने ल गे हन, कथे हव ददा बने। ता कुछ था काम, है ना? तृष्णा माया लोभ में अउ भटक रहा इंसान, और नजरों से खोने लगी और ये अपनों की पहचान। तब का कहना है? I am very very sorry, तेरे नाम भूल गई। I am very very sorry, तेरे नाम भूल गई। कुछ था, कुछ था, कुछ काम भूल गई। ये दई कथे कोन हत गा? मैं तो वो कथूं गा, मैं तो मर गया। है? ता मैं कहत हों, एकर मत ऐसे नहीं करना है। वो तो हंस वाहिनी मानस परिवार आ रहिस या, आई वहां के व्याख्याकार केहे, जेन दिन भगवान ला भुला जाबे, तहन अगरबत्ती धर के खुसर जाबे। अब ते उसने करत हस, प्रैक्टिकल करत हस, उतने तो कहे मोंगरे भैया हो, काय? अब वो भगवान का, I am very very sorry, तेरी ना। तो सास ससुर मन का कही, पागल हो गई क्या ये औरत जो है? ता कोई भी कही, है नहीं भाई? ता मैं भले ला हास्य व्यंग में कहत हों, लेकिन भगवान ला अफसोस जाहिर करना चाहिए। वास्तव में भगवान, आज हम तोर नाम ला भूल गे, है नहीं? ता छोटे से भजन, ओकर बाद फिर बिदा करही नहीं जल्दी। पीला बत्ती नहीं बारे कथे भाई, हमर पोटा कांपत हे दार। नवेंदा, 1 घंटा हो गया कथे बहिनी हो। तुंहर मन के ऊपर हे बहिनी, हम तो पोहा देबो, हम बता देथन। नहीं तो फुसुर फासर नहीं कहना, "हाय चल ना या, कतका बेर ले सुनबो, सुनबो।" एक झन कहा है बहू, उसने डोकरी है, "ऐ चल ना," वो ओकर बहू है, बेटा है, दू, तीन प्राणी रहा है, ओकर सास, डोकरी है। सवनही रामायण चले भैया, राधे भैया ध्यान देबे मोर डहर। सवनही रामायण चले, "ए बेटी बेटा हो, जल्दी मोला खाल दे दे, अउ ओकर बाद मैं रामायण सुते ल जाहूं।" ओहो, रामायण सुते नहीं कहा है, वाह, रामायण सुने ल कैसे कहा? हाँ, उसने ऐसे कहा है। रोज के ओकर डोकरी का आदत पर रहेगा, अब इसने पिलहा रहा है, सवनही रामायण चलेगा महीना भर। तो वो डोकरी जाए खाली, वो सुनतीस घलोक नहीं, एक कनिक दू चार पद ला सुनतीस तहान त मया लागे प्रसाद बटइया, त उठा देगा, "ए वाह, आरती मारती होगे, प्रसाद दे, चल घपन," ऐसे कहेगा। रोज के जिही लइका प्रसाद बांटे, महीना भर चलथे, आखिरी दिन उसने सुते रहे हो। फेर किहिस, "ये बेटी बेटा हो, मोला जल्दी खा दे, रामायण सुते ल जाना है।" वो सही बात ला घलोक बोले, काबर आके तो सुतई काम करे हो। अब वो सुती हे गा, अब वो दिन दूसरा प्रसाद बटइया बहिनी हो, नहीं उठाई। अब ये सुते हे, रामायण वाला मन ह सबले ज्यादा पोंगा वाला टेंशन रथे कार्यक्रम। कतका बारी कर नाचा बाजा बंद होई, दही में लेगहूं करिस। भले पैसा कमाथे त कमाथे, लेकिन सबसे ज्यादा टेंशन, एला अइसे कर, एला अइसे कर, बिकट माइंडली टेंशन में रथे वो। समिति वाला मन तो कमेच रही, वो सबसे ज्यादा। पोंगा वाला घलोक रहिन दिस वो। झिमझाम हो गे। सुते हुआ। कुकुर के जाते दाई देवता समझन धामी। समझ गेव ना? अउ समझत तिही मन हाँसत हे, नी समझत ते मन का कथे जी? तगा, ये देखे, कई झन के मुंह बंद हे, मतलब नी समझिन, काबर इकर कथा म ध्यान नहीं हे। अउ जे समझ गे ते मन हाँसत हे ना बहिनी। हाँ। त उही तो हे गा, जेन ह ध्यान से सुनत रही ना, त पिक्चर असन दिखथे मानस पटल में। नी, का होइस या? आया राम, गया राम। उही पाके एक ठन मैं दोहा बनाए हों गा। सारी रामायण पढ़ गए और सीता किसकी जोय, जोय मतलब वाइफ, पत्नी। सारी रामायण पढ़ गए, सीता किसकी जोय, और जो इसको बता दे, वेरी इंटेलिजेंट होय, महान विद्वान हो जाय, जे बता दी ता। त रात भर रामायण पढ़े, बिहना कोन पूछिस, "गुरुजी, कोन हे रे?" राम से, "मन तो भाई बहिनी असन तइसे लागथे गुरुजी।" एदे गांव रामायण के, ते पहिली भेजे गा, तिही गांव में। अउ हमला मिल गे राज्य अभिषेक वाला बात प्रभु राम के। पूछ पारे वो उसने, प्रभु महाराज दशरथ के के झन रानी? अइसे के, "चार झन महाराज," अइसे कथे, हमर करम फाटिस के में तो। कोन जनी एक झन पत्नी ल कहाँ के बना के ले रानी सुहाते। वो महतारी हर एक झन किहित हे, वो नाम ला नी जानो। चार झन, चार झन रानी कथे ओकर ले देखे, त कहाँ के रामायण ला सुने होही दई? अलकरहा वो गोटी। त कुकुर के जात ए दाई देवता समझेन धामी, वो का जानी? कुकुर ह जमा दिस। हट, नूनचुर कोन पानी ल डारिस रे, नून पानी ल कहाथे उतर के। कोन डारही? कुकुर भाग के झझक के। वो डोकरी पोंछा था। अब्बड़ खर लागथे दई इसके। तगा, उपाय के मरजाद नी ऊंघाना चाहिए। हाँ, मैं सत्संग में आया है तो बने अटेंशन बैठ, ऊंघासी लागत है तो चाहा मांग के पी ले, नो लजाइंग, नो शर्माइंग। देखा हम चाहा, हमला ऊंघासी लागत है, हम रामायण सुनबे थी। अउ ऊंघासी लागत है, मुंह ला अइसे धो ले, फिर बैठ। अउ जम्हाना तो बिल्कुल नहीं चाहिए। जम्हाथे कोन? जेकर ऊपर, जेला कथा ऊपर ध्यान आय, तिही जम्हाथे बहिनी। एक बार हम चल देन, उसने शुरू शुरू का जब हम रामायण नहीं पढ़ात रहेन, सुने ल जान पहले, लाइक कुसहा रहेन का, 10वीं पढ़ात रहेन। अइसे कि जम्हाएन, बड़े बड़े लाइट लग रहा है, भोंगर्रा कीरा हमर गला म सटक गे। हम सुरहा लागे राधे भैया, भोंगर्रा कीरा गा गउगा। ये दई। चल ना जी, एको ठक गाना माना गा। कइसे कथत हे यार? वो गाना गा ल दे रहा है, ओतकी बेर मोला। वो मन नहीं जानत हे मोर गला म का प्रॉब्लम हे तेला। भोंगर्रा कीरा, बड़े जान। हम सुरहा लागे बहिनी, यहा कर। वो रन पिक्चर में एक झन कौवा बिरयानी खा देथे नहीं, क्या खाए हो? 5 रुपया का कौवा बिरयानी होगा? ओक, ओक कहे तइसने मोला हो गे रहा है। आ, ओक कइसे के? तब इशारा में बताए मैं लिख के, भोंगर्रा कीरा मेरे टोटा में खुसर गया है, ऐसे के हो। तब पीछू डाल भाग के मारिस अइसे। जनागे का योगेश? त भाग ले निकली दई अइसे। चलो छोटे से भजन, ओकर बाद आगे कथा। बोलो राजा रामचंद्र की जय। श्री राम। भरत प्रिय रामचंद्र की जय। डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले। निवेदन सबसे, दोनों हाथ उठा के ताली बजाना है। जय हो। डोरी सांस के बंधे बम भोला ले, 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 डोरी रतन के चोला हे, जाना तोला मोला हे। डोरी सास के बंधे बम भोला हे, डोरी सास के बंधे बम भोला हे। जय हो। मन के भाव ह जेन ल तैं हर नइ जानस। अर्पण कर दव शिव के चरण मा, भगतन मन तोला साधय मन मा। माटी के चोला हे, जाना तोला मोला हे। निवेदन, सबसे दोनों हाथ उठाना है। भजन सुने आप सब ला याद हो गए, मोला लगथे जहां तक। निवेदन सबसे, महतारी मन, दीदी मन से, सबसे। कैसे याद हो गिस होही? ओए, हम सुने हन, एक झन कैसे कहाथे, झोरी साग के, झोरी साग जानते हो? झोरी मछरी वो। हाँ? भीतर आथे। झोरी साग के एकात कनिक झोला हे। चलो, हाथ ला उठाव बहिनी हो, अउ सुंदर भजन करना हे बाबा भोलेनाथ के। यस, जेकर कर हाथ होही तिही मन उठाव बहिनी हो ना, नहीं होही कोई बात नहीं, I don't mind. Yes, please. ले, चलिए, चलिए, चलिए। ले भैया, तो हमन का। चलिए, वन, टू, थ्री, फोर। भगवान की जय। भरत प्रिय रामचंद्र की जय।